सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जहाँ रउआ लोग बीते दिन 30 जुलाई के IBFA अवार्ड लंदन के इंडिगो शहर में मनल। ए पर बहुत बड़ बयान आ रहल बाटे रितेश पांडे के। जहाँ भोजपुरी गायक सह अभिनेता रितेश पांडे के बहुत बड़ बयान सुने के रउआ लोग के मिली। रउआ लोग के हम बता दी कि रितेश पांडे का कहले बारन, रउआ लोग के बताएं, बस खबर रउआ लोग अंतिम तक सुनी। जी हाँ, रितेश पांडे के कहना बा कि जौन अवार्ड समारोह के आयोजन लंदन में भई रहे, जौन वहाँ खाए पिए जाए में खर्चा भई रहे, उ चीज़ एहू जा हो सकता। अगर जौन खर्चा उ लोग ओजवा कइले बा लोग, अगर उ खर्चा ना होई तब भोजपुरी के विकास में बहुत महत्वपूर्ण भूमिका निभावल जा सकत रहे वो पैसा के बचा के। कैसे कि अवार्ड कहीं भी केहू के देहल जा सकता, तो एकरा खातिर लंदन गइल कोनो जरूरी नहीं है। रितेश पांडे यहाँ तक ले कहलन कि भोजपुरी इंडस्ट्री आजकल ऐसा जगह पर आके खड़ा बाटे जहाँ भोजपुरी में एक तरफ अश्लीलता के बढ़ावा मिलत बाटे, हमेशा भोजपुरी में हमेशा कुछ ना कुछ फुहरपन देखे के मिल रहल बा। तो आज हमनी के डेट में सुधारे के एकरा प्रति हमनी के सचेत रहे के चाहिए, ना कि कोनो प्रकार के अवार्ड समारोह लंदन में मनावे के चाहिए। एक और घोर विरोध कइले बड़न। अब रउआ लोग बताई कि इनकर रउआ लोग विचार से कितना सहमत बानी। लाइक में कके कमेंट कके जरूर हमनी के रउआ लोग बताई कि रितेश पांडे के जौन ई बयान बाटे कितना रउआ लोग के भाई बाटे, का इनकर बयान सही बा कि गलत बाटे। रउआ लोग ए पर जरूर आपन सुझाव विचार जरूर देहाव। लेकिन अभी तक के यह न्यूज बा कि रितेश पांडे के ई लंदन के कार्यक्रम जौन भी बाटे इनका पसंद नहीं किया। जहाँ भोजपुरी के ताजा खबर वो लोग बीच ऐसे ही हमने के लिए आवत रहे सन। अगर अभी तक ले सब्सक्राइब नहीं किए तो लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।